लाल स्वेटर पिंटे वाली मोय लाल स्वेटर पिंटे वाली मोय नकर देख के एक मरसिस का है तोय तोय पता मोय डाल तोय पता मोय डाल तोके लगे बहुत भल मोर धोती तोर साड़ी मोर धोती तोर साड़ी मैं जे गोरी पाही तोर बापू के नहीं मारी तोर बापू के नहीं मारी केने मारी मोय आही ना केने मारी मोय आही ना तो चिंता केने करो थी तो चिंता केने करो थी तो चोरी बहुत चालू तो चोरी बहुत चालू सब दिन के दिन खाई सिला आलू सब दिन के दिन खाई सिला आलू ओए खाते तो प्यार करिस मोर रकम कालू ओए खाते तो प्यार करिस मोर रकम कालू ए जमाई तो कहाँ काला आही ए जमाई तो कहाँ काला आही तोते मोर जाने मन लगी तोते मोर जाने मन लगी ए जमाय बोले चाहिल कोई देबे हतल के बिल खाबो होले रस गोला खाबो होले रस गोला अरे खाय के अब होला होला ए जमाय घरे पहुंचे कहे होला से आबो ना रास्ता से आबो उटा से मतलब नहीं खे ना उटा से मतलब नहीं खे ना तबे तो तोर बहुत बुद्धि आहे तबे तो तोर बहुत बुद्धि आहे अच्छा गाड़ा डिब्बा रास्ता कोदे की खाले नाश्ता की खाबे आरो जमाई हमनी कर तो अतना नाखे कमाई डायरेक्ट भाते खाइल आरो काम जाय चिंता नाय को सादिक पिचा होय तोर सुख मिट जाय तोर भूख बदली के बदली आज अंधार आ तो काल इंजत होय अंधार आ तो काल इंजत होय आज राती आ तो काल दिन होय हां जमाई ओहे दिन ता इंतजार करो थी इंतजार करो थी के जान ओ दिन ता कोन दिन आवी चिंता नाय कर जरूर आई चिंता नाय कर जरूर आई नाय के कहां जाई नाय के कहां जाई सब कर आइल तो पर कने नहीं आवे ए जमाय ते कहां जा रही कहां जाबे अरे जुनमोने ए देख तू घूर के आली कितना थकबे घर में खाली ए जमाय मैं कान में सब खबर आई कान में सब खबर आई तोई की भवतीस मैं कोन ना जानबो की जानबो ना जानबो बोलाय होतीस देना तक किस देना तक किस ए जमाय ते जूता रकम नहीं होबे जाते जूता चाट के এখন মগে চুমা খাই যাতিস এখন মগে চুমা খাই যাতিস কার সঙ্গে দলং মে বাত করে রহিস এ জুনমনি তো কির গো বাত করাই হতিস তো কির গো বাত করাই হতিস মানুষ সঙ্গে মানুষ বাত না করি তো কে করি করি তো কে করি এখন তো কোড়া ছকড়া না লাগিস তো যেটা যাইটা ছকড়ি সঙ্গে বাত করবে এ জুনমনি ছকড়া কোড়া লাগে না শাদি হ লাগে ওটা সে কোন ফরক নাই পড়েল কিন্তু ছকড়ি মানুষ আইনা লাগে কিন্তু ছকড়ি মানুষ আইনা লাগে আর আয়না একবার ভাঙ গেলে কেকনো জড়া নাই লাগে কেকনো জড়া নাই লাগে খলে খলে এক ম্যাগি বানা কে রাখ দেহি যা খাই লেবে ম্যাগি বানা কে রাখ দেহি যা খাই লেবে তুমি মুজে খেয়েগা ম্যাগি মেরা কি জান লাগি মেরা কি জান লাগি ম্যাগি নাই খাবে তো কি খাবে ম্যাগি নাই খাবে তো কি খাবে ঘর মেতে চাউলে নিখে যে বইটাকে ভাত বানা কে দেব ভাত বানা কে দেব তো কন্দল কে চাউল গেলে কি হলেক চাউল গেলে কি হলেক বলে ঠিক যে মই কি মই বাপ ঘরে লাগাই দেছি নকি মই কি মই বাপ ঘরে লাগাই দেছি নকি তো চাউল গেলে মাইনে নাই পুরজা সিরাই গেলে যে নাই সিরাই নকি ই মহিনা কন্টল মে আধা চাল দেহে আধা চাল দেহে তো আধা চাউল গেলে কা গেলে তো আধা চাউল গেলে কা গেলে কোন দিকে বলে ঢের বানপানি হয় হে কহে খাতি সরকার বলে আধা চাল গেলে আদের কে দেতে হে আধা চাল গেলে আদের কে দেতে হে ও হ্যান্ডে চাউল গেলে কাটাই কে ওদান কে সহায় করতে হামদের কাম আর সরকার কে নাম হামদের কাম আর সরকার কে নাম